हेलो जी, राम राम जी सारियां ने। तो थे सारा कियां हो? उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो देखो भाई, आज मौसम साफ है लगभग, इतनी बादलवाई सी तो कोनी, लेकिन ठंड है भाई। सुबह सुबह को टाइम, ठंडो मौसम, और सुबह सुबह ले लियो भाई राम को नाम। ठंडो टाइम, ठंडो मौसम, फ्रेश दिमाग, सब कुछ आच्छो आच्छो है। तो ओ देखो भाई मेरो, जब मेह आयो तो मैं इयां तिरपाल सूं ढक के छोड़ दूँ भाई। ये देखो भाई, छोटा छोटा थेपड़िया थाप राख्या है और आ खड़ी है मेरी काली, तो काली की ले लियो राम राम। तो भाई थाने राम राम कराऊँ ही हूँ, मेरे सागे सागे काली की भी राम राम कराऊँ, क्योंकि मेरे कने आ एक ही है भाई इब तो। पर मैं आसो तो करूँ, मैं को दूसरी भी ले गया हूँ, लेकिन एक बारी आपां ने किनी जाणो है तो इयां करगे इब तो एक बारी नाको लाग गया है, फिर देखांगा कदी। तो भाई अब चालांगा आपां वापिस घर कानी। तो वीडियो में बण्या रहियो, दिखास्यूं थाने आज के काम करनो है मने। तो देखो भाई, दलियो बणायो है। अब गर्मी गर्मी तो म्हारे गामां में दलियो चालेगो, शाम ने खा लियो दूध सागे और सुबह खा लियो छाछ सागे। तो आ देखो भाई लस्सी और आपां आपणो तैयार कर राख्यो है सब कुछ, खाणो दाणो। और अब मैं थारे साग बैठ के थोड़ी सी देर बात करन लाग रही हूँ। भाई देखो, गर्मियां में दलियो खाणो चाहिए, बहुत ही अच्छो होवे। तो नरम धान होवे और बियां भी डाइट सही रहे दलियो खाओ तो। दलियो थोड़ो मोटो पीसणो चाहिए, बियां तो मैं चाकी हूँ छोटो मोटो कट्ठो ही पीस ले भाई, मने पतो कोन लाग्यो, मैं पीसण लाग गई। तो इयां करके मैं खूब इयां छोटो मोटो मिक्स सो करके पीस ली। तो ये देखो भाई, कपड़ा पड़े है समेटन वाला आपणे। और आज भाई मैं माथा में बिंदी मेरे हट गई भाई, उतर गई लगाईड़ी तो ही, तो एक बारी माथा में बिंदी लगा लेस्यां भाई। तो भाई बियां तो मेरे 2-3 दिन पड़ी रहे लगाई, बाद में कई बारी उतर जाए पसीना पसीना की वजह हूँ। और मेकअप भाई मैं कुछ करूँ कोनी, आपणी तो सादगी, आपणो सीधो जावन, मतलब सीधो जीवन है आपणो, और सीधा साधा हाँ आपां। तो मेकअप कठीक जावां तो कर लिया थोड़ो बोलो, लेकिन नहीं तो मैं बिल्कुल सिंपल हूँ। तो सादगी में ही सुंदरता है भाई। तो आपां आपणा पेठा की सब्जी बंधार के रख राखी है और सारो सामान तैयार कर राख्यो है। गर्मियां में पेठा की सब्जी बहुत अच्छी लागे, लेकिन मन्ने तो भाई कम अच्छी लागे। मैं थाने मेरो बारे में बताऊं तो मन्ने तो बहुत कम अच्छी लागे पेठा की सब्जी। तो ओ देखो भाई, आपणो दलियो बनन लाग रह्यो है। आ जाओ थे भी दलियो जीम लियो। तो शाम का टाइम तो थोड़ो थोड़ो आने दूध के सागे दे दूंगी, तो दूध सा खा लेगा और सुबह लस्सी सागे खा लेसी बचेगो तो। नहीं तो एक बारी तो मैं थोड़ो ही बनायो है, क्योंकि रोटियां भी सागे बनानी है तो दलियो ज़्यादा कोन बनाऊँ नी मैं। तो आपणे दलियो, पहला तो मैं बीच में सी दलियो कोन बनाती, तो अब 2 साल हो गया मैं बनान लाग गई दलियो। तो दलियो बहुत बढ़िया रहे भाई, ज़्यादातर गाँवां में दलियो देखने थाने मिले। तो घर की चाखी हूँ दलेड़ो है। तो भाई अब मैं बाल्टी में पानी लगा दियो, क्योंकि मैं मेरी काली को बंटो तैयार करूँगी। तो शाम को सो गयो टाइम, तो मैं दोपहर में तो कई देर जियां म्हारे परिवार में बठे घरे जाके आवां बांगे, तो काफ़ी टाइम लाग जा भाई। मैं बठे म्हारो कोई थोड़ो बहुत काम होवे तो करवा दियां, ना होवे तो मैं म्हारी बठे बैठी रेवां, कई देर बांग कन बैठ के आ जावां। तो दोपहर को टाइम तो लगभग बठे ही बीत जावे, पतो कोन लागे नी। तो ओ देखो भाई, ओ गेहूं को दलियो है काली खातर, और अब वो मिक्स आली थारे मूंग को बा थारा वे चूरी बा है। तो अब भाई आपां भेस्यां काली खातर। तो अब ई गर्मी में देखो, ठंडा पानी भिगो के रखणो ही सही रेवे, इने दलिया ने सिजाणो सही कोन रेवे। पीछे तो मैं इने ज़्यादातर गर्मी सर्दी दोनों टाइम ही बना के दलियो देवती। तो अब तो भाई मैं ठंडा पानी में भेगे रख दूँ, तो कुछ देर भिगोने के बाद में फिर इने तूड़ी ऊपर रला दूँ, तो आ चर लेवे, तो आ बाल्टी आपणी भरीजगी। तो इंग मा दलियो भिगोवांगा भाई। ए दोनों चीज ऐड कर ली, मैं मिक्स कर ली और इन भे लेस्यूं भाई दलिया ने, तो काली को बन जाएगो खान पान और सागे डाइजेशन सिस्टम भी सही रहे। इस टाइम में ज़्यादा बंटो देनो इन्हें सही कोनी, थोड़ो थोड़ो बंटो रला देवां, क्योंकि पाचन क्रिया सही कोन रहे भाई गर्मियां में। आपां भी कई बारी ज़्यादा खा लेवां तो बिंगी वजह हूँ आपां ने परेशानी सी होवे, लेकिन दलियो खा ले करो भाई एक टाइम है, वो आपणे देसी ठाट बाट है भाई दलिया आला। तो दलियो आपां ने खाणो ही खाणो चाहिए। तो मैं ज़्यादा दलियो तो कोन खाऊँ, मेरूँ जित्तो खाईजे मैं थोड़ो बहुत ही खाऊँ, क्योंकि मैं मेरे खाण आली जिकी मात्रा है बे सीमित ही राख ली स्टार्टिंग हूँ ई, तो बियां करके मैं ज़्यादा खाऊँ भी कोनी। तो सही सही मात्रा में खाऊँ। फंक्शन शादी में जाणो है तब तो मैं कोनी, या केस को भी सीमित मात्रा में खाऊँ, तब तो मैं कुछ ना कुछ अटंग पटंग खा ही लेऊँ। लेकिन घरे रहणो है डेली रूटीन में तो भाई ओ ई चाले आपणो। तो पहला आला देखो दलियो खा गे, सुबह सुबह दलियो और छा में दलियो खा गे खेत उठ जाता, तो खेत में आराम हूँ काम करके वापिस आ गे और फेर रोटियां खांता। लेकिन आजकल तो देखो किनी कोन जाणो होवे तो आपणे दलियो खाणे की, सुबह खा लेवां दलियो तो फेर रोटियां की छुट्टी हो जावे भाई, आ बात है। तो हर किंगे ही आजकल जचे ही कोनी कुछ, ऊपर थळी को खाणो पीणो कोन जचे भाई, इस्यो ही सिस्टम शरीर को हो रियो है। किंगे तेजाब वाली शिकायत हो जावे और किंगे अफेरा वगैरह वे भी आण लाग जावे, तो इयां करके गैस वगैरह भी बणन लाग जावे। तो इयां करके हर चीज़ आपणे पचे कोनी। तो अब भाई आ दूसरी बाल्टी भी मैं भर दी, तो दूसरो भी मैं डालस्यूं दूसरी बारी भी, क्योंकि दो बारी मां भेऊँ तो काली को भी ध्यान राखणो पड़े भी, आ दूध नीचे उतर जाएगी। और बाकी भी अगर दूध ना भी देवे तो पशु भूखो थोड़ी मारीजे। और काली तो मेरे लिए मेरे घर की सदस्य है, तो इंग सागे भाई बात भी कर ल्यूँ मैं, समझे भी है बात। तो ओ बंटालो देखचो आपणा उपयोग में कोनी, तो एक बारी ओ यहीं पड़ी वे, इने एक बारी धो गे रख दियो, दूसर और इन साफ करके अंदर रख देस्यां, क्योंकि इब तो आपां इंगी जरूरत कोनी। तो भाई मैं बैठी हूँ, शाम को सो है टाइम, धूप चली गई, तो बाहर बैठ्या थोड़ी बहुत आराम होयो तो दोपहर में कर्यो, कई देर तो बठे जाग आवां, बिंग बाद में बच्यो खुच्यो टाइम रेवे तो बिंग बाद में मैं मेरे फोन में ब्लॉग में देखूँ, मेरे बहना का बच्चेड़ा होवे, बांगा लाइव होवे तो लाइव में जुड़ जाऊँ, तो नींद की कर द्यूँ मैं टाल, क्योंकि एक बारी आपां ने काम ही करनो है नी। तो इयां करके थोड़े बहुत देखो कुछ पाण खातर कुछ खोणो तो पड़े ही है, ई बात को तो थाने ध्यान है। और मेरी बहनों भाई, मैं थारा सबका ब्लॉग लगभग जितनी भी मेरी बहना सबका देखूं, कमेंट भी करने की कोशिश करूं। और इन दिनां में मैं बिजी हूं भाई, बांग घरे भी जाणो पड़े, सुबह सुबह मैं काम करके और थाने ठा है धूप आ जाए, बिना बहुत दूर घर है बांगो, तो इयां करके धूप में जाणो पड़े, गर्मी भी बहुत ज़्यादा हो जाए। और ये देखो भाई पौधा माई सूख जाए, पाणी बहुत ही जल्दी सोसे। तो शमी पत्र है, इंग मां पाणी डालण लाग री हूँ, क्योंकि सूख ज्या हरा, तुलसी माता है आपणी, तो इंग मां भी मैं पाणी डालूंगी। क्यों ये पाणी भी हमें थोड़ी थोड़ी देर में 2-3 बार पौधा में पाणी डालनो भी पड़े। तो एक बार ब्लॉग में रानी भी केवे भी पौधा में पाणी डालनो पड़े। बांगे भी छोटा छोटा सा पौधा लगाएड़ा है, रानी सुमन है बांगे। तो बांगा ब्लॉग भी मैं देखूँ, मने बढ़िया लागे। सारी बहना, दर्शना दीदी गा, मतलब राजरानी दीदी गा, रजनी दीदी गा और मनप्रीत बहन गा, सब गा मैं ब्लॉग देखूँ और बाने कमेंट भी करूँ। और सुशीला बेनीवाल है, बाने भी बीं दिन दर्शना दीदी और ब्लॉग में लगायो, बीं पहला गा ही सपोर्ट करां। सुशीला बेनीवाल बहन है, मैं तो जुड़ी हूँ, जदगी भी बांग वीडियो आवे बाई गा तो मैं फुल बाने सपोर्ट करने की कोशिश करूँ, कमेंट भी करूँ। और कोई बात कोनी बहन, धीरे धीरे ही आगे बढ़ी जावे, आपणा भी इतना ज़्यादा व्यूज कोनी, लेकिन इयां है भी आपां आपणो काम चला लियो तो इमें रुकणो कोनी, रुकणे को नाम जीवन कोनी, चलणे को नाम ही जीवन है। धीरे धीरे चलता जाओ, क्योंकि अब अगर आपां फल की इच्छा करके बैठ जावांगा तो काम कदे ही कोन कर सकां। तो इसलिए धीरे धीरे चलता जाओ, क्योंकि जीवन आपणी उम्र अगर भगवान ज़्यादा दी है तो आपां काम करता रेवांगा। तो काम तो देखो, काम तो इंसान को कर्म है, घर को काम भी आपां करां नी तो बियां ही वो काम है। तो आपां धीरे धीरे चालता रेस्यां, के ठा एक दिन कोई माता रानी की कृपा बरसेगी तो आपां भी आगे चालांगा। तो ये जका बड़ा है, ये बेचारा आपकी मेहनत करी तभी तो ये आगे निकल्या, एकदम तो ये भी कोनी बन सक्या। तो मेहनत, जीवन मेहनत को नाम है और मेहनत के बाद फल मिलनो संभव है भाई। इंगे लिए तो मेहनत कर्या पहला तो देखो आपां ने फल की इच्छा करनी भी ना चाहिए। तो धीरे धीरे लाग रिया तो एक न एक दिन, एक न एक दिन तो कामयाबी जरूर ही मिलेगी। कदम से कदम मिला के चलो, कदम से कदम बढ़ा के चलो, तो एक न एक दिन तो हम कामयाब होंगे। आ बात है भाई। तो भाई आपणे भी माता रानी पर है काम चलाएड़ो, क्योंकि माँ ही सारो कीं करण आली है। अब तक जठ ताईं पहुंचा, बा माँ की कृपा है भाई सारी। नहीं तो रास्ता में तो बहुत सारा कांटा भी आया, रास्ता में तो बहुत सारा कंकर पत्थर भी आया, लेकिन बाने पार कर सक्या सिर्फ माता रानी की कृपा हूँ। इंगे लिए मैं जब हूँ भाई समझ पकड़ी तो मेरे इष्ट देव माता रानी हा, और अभी भी मेरे बे ही है। तो भाई आपने एक मतलब कि अगर कोई बात आपणे सागे हो भी जावे तो मैं मेरी माँ के सामने शेयर करूँ, भाई इयां हो गयो, मन्ने भी कोई रास्तो बताओ, तो माँ आप ही आपणे खातर रास्तो लेके आवे। देखो, आ देखो भाई, घी गरम कर्यो रात, तो चूंटियो मैं डालते टाइम तो ब्लॉग बनायो, थाने दिखायो, इयां जम ज्या भाई नीचे, मेरे कन दूसरो कोई बर्तन कोनी, तो ओ जम ज्या, तो इन्हें मैं उतारूंगी। तो घी तो गरम कर दियो और कई दिनों, 4-5 दिनों, इस बार तो भाई 6-7 दिनां को घी इकट्ठो कर लियो, तो 2 किलो, किलो 1.5 किलो घी लगभग आपणे इकट्ठो हो गयो। बियूं पहला को भी पड़्यो है, क्योंकि गर्मियां में घी को यूज बहुत कम होवे है भाई, कम यूज करां तो इयां करके घी तो ज़्यादा आपणे को नी लागे नी, लेकिन अब ज़्यादा जियां सर्दियां आसी तब तो लागेगो। और अब तो देखो आपां दलियो खावां तो दलिया के मां तो दूध की ज़रूरत होवे और सुबह के टाइम लस्सी की ज़रूरत होवे, तो दूध दलियो मिलतो रेवे नी तो आनंद ही और होवे भाई। वो कह नी भाई, कहण आला ही बेचारा कहे भाई आपां ने बस दो वक्त की रोटियां मिलती रेवे आच्छी तरियां, सुखपूर्वक जीवन चालतो रहे तो बढ़िया है भाई। ई हिसाब हूँ ही आपणो गाड़ी चालबो करेगी। मन में तनाव टेंशन ना राखे करो, जित्ता भी आपां हाँ बित्ता भी आपां मिल के चालण लाग रहे हाँ, कोई बात कोनी। एकला तो कोई हाँ कोनी बे, एक दूसरा के सब साथ में हाँ, तो डरने की कोई बात कोनी। धीरे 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 चालबो करांगा तो एक दिन तो जरूर सफलता मिलेगी। और जिस दिन सफलता मिलेगी उस दिन वो पीछे को करेड़ो सारी मेहनत है नी, बा बिल्कुल हंसी खुशी आपां भूल जावांगा भाई आपां इतनी मुश्किलां हूँ आपां आगे बढ़्या के। तो भाई खुशी के मां बे मुश्किलां भी भूल जावे। तो बित्ते तो देखो आपां ने उम्मीद तो रही है भाई देखो इतो रास्तो तय कर लियो, इतोक बच्यो है, इतो तय कर लियो, इतोक बच्यो है। तो भाई मेरी बहनों, मैं तो पूरी तरियां थारे सागे हूँ, ब्लॉग बनाओ आच्छी तरियां, थाने कमेंट भी करूँ और थारो फुल वॉच करूँ भाई मैं ब्लॉग, आधो अधूरो किंको भी कोनी छोड़ूँ, सबको। मैं सोचूँ भाई मेरी एक कोई मदद हुवे तो बहुत अच्छी बात है, मैं तैयार हूँ मदद खातर। तो बहुत बढ़िया लागण लाग रही है और मेरी बहना भी मेरे सागे है, तो बहुत अच्छी तरियां मेरे साथ देण लाग रही है मेरी बहना। तो भाई यही साथ बनाए राखियो और बहुत बढ़िया मेरे सागे है मैं, और परिवार को भी ठीक ठाक आपणो साथ है, बढ़िया है। और बाकी मेरी बहना मेरे साथ जुड़ेड़ी है, बे अच्छी तरियां मन्ने सपोर्ट करन लाग रही है। तो आपां तो भाई बोलांगा, बतावांगा, जका आपां ने सपोर्ट करे बांगो नाम भी लेवांगा और बतावांगा भाई, बीं में के चीज़ की शर्म है भाई। अगर आपां ने अगर सपोर्ट मिलण लाग रह्यो है तो वो आपां क्यों ना बतावां, क्यों ना बतावां सारां ने, जरूर बतास्यां भाई, कोई दिक्कत कोनी, कोई परेशानी कोनी, सब ने बतास्यां भाई कियां आपां ने सपोर्ट मिलण लाग रह्यो, कुण आपणे सागे है। हाँ, कुण सागे कोनी बिंगो जिक्र भाई मैं थारे सामने कोनी करूँ नी, वा चीज़ थोड़ी अलग ही राखांगा, क्योंकि अपना जका मन का भाव है, अकेले में बैठ के राखण आला मन का भाव है, गुप्त राखण आला है, बाने तो आपां गुप्त ही राखांगा, आगे शेयर करां कोनी। थाने भी बेरो है भाई, आपणी भी एक तरीके सीमा होवे एक तरह की, बी सीमा ने पार करनो सही कोनी। ओ आपां ने मौको मिल्यो आपणा विचार बताण को सोशल मीडिया पर, तो बहुत बढ़िया बात है। लेकिन भाई आपणा कुछ अच्छा विचार है भाई बतावां, बुरा विचार बता के खामो खाम के नी परेशान करने की ज़रूरत थोड़ी है। भाई आपणा अच्छा विचार है बे बतावां, और जठे अब बुरो होएड़ो है, बुरो वक्त टपेड़ो है, बे तो बताण लाग जावां तो शायद उम्र निकल जावे, बी चीज़ में तो उम्र ही निकल जावे, क्योंकि जब तो भाई बहुत ज़्यादा जिद किया करता भाई आप।